ये पंचायती किल्ले के भी जोनिंग दवाऊंगा, रांडा आदमी गुजारा हो जाएगा। 20 के 20 उसने। अरे क्यों? तूने क्या कही मेरी बेटी? हैं? के है रे? के है? चल। ओए, ओए! अक्षय! अरे! अरे, अरे, कोई बात, कोई। हैं? कौन है? मार। अरे, बावला हो रहा है तू? क्या दिल लग रहा है? पकड़ इसका। क्या बात हुई रे? बात बताओगा? बोली बे। मेरी भाण ती किमे किमे बोल्या सरपंच साहब। फेर? मेरे तो नहीं बता सका था, मैं सरपंच का बना रख्या सूं, मैं करूँगा समाधान। तो गाम में ये न्यारे है के, के परावा उसने? मेरी भाण, हम चाहे किमे परावां, थमने के मतलब सै? हमने के थारी याता करी है, काल नै किमे गाम में बात होगी ना, तो सरपंच की बदनामी हो है। डट जा रे अक्षय, देही में तो मतना लिकड़े। अरे पवन, वा तेरी भाण सै ना, ते बेटी म्हारी भी लागे सै। गाम का सरपंच सूं मैं, मेरा भी हक बणा है। मैं तन्नै बस नू कहूँ, उन्नै समझा के राख्या कर। गाम में थोड़े अदब तै रह, मन्नै वा भूंडी ना लागती। ये हरकत करके तू के साबित करणा चाहो है? अरे काल नै किमे दिक्कत होगी, पंचायत बैठगी फेर, अरे फेर कड़ै जागा? आगे तै किमे बात हो ना, मन्नै बताओगा। क्यां ती टोक्या करो? उसकी हरकत कोनी देखी? दिमाग नै शांत रख लिया कर। तो गलत भी के कही थी? और नू अच्छा लाग्गै के? आज पाणी छुड़वा दे, हाँ, चाल के। ओ पवन, कित जा है? बस डिम्पल नै मारूंगा अर मारूंगा। क्यों? छोड़ूं कोनी। तन्नै बेरा कोनी के किसे है वे? किसे के मतलब होया? उनने मेरी भाण के बारे में किमे किमे कह दी। अर जिद मन्नै कही, तो मेरे मान चढ़ गए, खून उबाले कोनी दे, छोड़ूं कोनी। किसने के कह दी भाई? बात तो बता। वो डिम्पल तेरे ती के बोल्या था? तन्नै के बताई थी मेरे ती? इब मन्नै जाके कही ना, अक मेरी भाण ती तू के बोल्या, तो मेरे मान चढ़ गए। तो भाई, वे तो हैं ही गंदे, गंद्या गेला गंदा होगा के तू? इसा के लिए इसा होना पड़ेगा। पवन, जै तेरे किमे हो गया ना, अपना घर उजड़ जाएगा। और उनका कुछ ना आणा जाणा भाई, छोड़ दे। मेरी भाण के बारे में कोई किमे कह ना, तो सहन कोनी होगा। डट जा भाण आळा, मैं तन्नै पहली कह्या करती, इसनै ना पढ़ावै, ना कॉलेज में भेजै, इसका फैशन देख, नाश करवाओगी, एक आधा माणस नै मरवा के छोड़ेगी। भाई, ओए! भाई! किस है? फिर बोली। मेरे ऊपर तो साची जोर चालै है, आपकी बेबे सिर पे चढ़ा रखी है, कोनी दिखदी? तन्नै किस तरह बोला? माणस नै पढ़ा लिया। कसर के घाल रखी है। भाभी, ना करे न्यू, मैं तो पढ़न की टाल मार दूंगी। कोना पढ़ती भाई मैं। जिद भी तन्नै करी थी, जब तू ना पढ़े, तेरे पर था नहीं कर दे रे। तू डट जा। ए, तू भीतर नै हो ले। बात सुन, तन्नै पढ़ना है, मन्नै कह दी ना तेरे ती, तेरा भाई तेरे गेली है ना, क्यों टेंशन ले रही है तू? जै नू गाम में जूत बाजेंगे तो मैं के कर लूंगी इसी डिग्री का? पूरा गाम तो लड़ जाऊंगा, पूरी दुनिया तो लड़ जाऊंगा। किमे कोई ना लड़े, या किते कलेक्टरनी ना बने, मैं विधवा हो जाऊंगी। ए, तू भीतर नै हो ले, कई बार कह ली तेरे ती। ना, बस उदासी नहीं। देखे भाई, भाभी किस तरियां मन्नै सुणा के गई है। बाबू, इन सब में मेरा के कसूर है? बता, मैं के उन नै नू कह कै आई थी अक तम मेरे बारे में गलत बोलो? बेबे, मैं समझूं तेरी बात नै, फिर भाण बेटी की इज्जत के हो है? उन्नै कोनी बेरा, इस गाम नै तो बेरा है। चार माणस कट्ठे करांगे, पंचायत करूंगा। के कर लेंगे चार माणस? सारे उसके हैं। 10 साल तो सरपंच बणदा हो है, उसके धोरै भी जावांगे ना, अपनी बेइज्जती करा के आवांगे उल्टे। बाबू, मन्नै मान ली पंचायत में अपनी बेइज्जती होगी, लेकिन हक की लड़ाई तो लड़नी चाहिए। थम नू बताओ ना, इतने डरण लाग रे। आज उनकी चाल है, यो ए घमंड है ना। भीम में भी था, अक मेरे में हजार हाथियां का बल है, मैं करा के कर दूंगा, लेकिन काल खा गया। भाई, टेम देख्या करे। समय बदलेगा बाबू, छोड़ूं कोनी। बाबू, मैं तो काल ब्याह त्याह के चली जाऊंगी, पाछे भाई भाभी नै रहना है इस गांव में। और जब मेरी वजह तै भाई का कुछ हो गया ना, तो मैं अपने आप नै कदे भी माफ ना कर पाऊं। कोई बात कोनी, माड़ा मन ना करे, तेरा काम पढ़ाई करना है, और पढ़ाई कर, पवन नै मैं समझा दूंगा। मर्द व्यवहारी नै सरतां कोन्या, गृहस्थी आले खेल बिना। मैं भी तेरे गेल्या ब्याह करा के दुखी होई। क्यां तै, के बात होगी? आज ब्याह नै पूरे 7 साल होगे अर तन्नै बेरा ए कोनी। तो के बात होगी? मेरे तो याद थी। आहो। शाम नै प्रोग्राम भी बना राख्या चालण का मन्नै। कड़ै चालेगा? भ्याणी चालांगे, उड़ै रोटी राटी खा के आवांगे। डिम्पल वे। हाँ सरपंच साहब। मैं न्यू कहूँ था। बोलो। वो दारू वाले ठेकेदार का फोन आया था। वो दूसरे ठेके आला अपने गाम में आके दारू बेचे है। तासा नै गेड़ा मार के आणा है, अक्षय नै ले जी गेल। आज मेरा जाणा जरूरी है जी? जरूरी है, जब तेरे घर नै आया सूं। ठीक है सरपंच साहब, आ जाऊंगा मैं। आ जाऊंगा नहीं, बस चाल, एक दो काम और सैं। चलो आप, आया मैं। आ जा। कसूता आदमी है। ईब लग तो हमनै बाहर रोटी खुआ के ल्यावै था तू, ईब 1 मिनट में हाँ भर ली, आऊं सूं मैं। तो और के करूं, जाणा पड़ेगा। तन्नै बेरा कोनी इसका किसा काम सै। सही सै, इससे इसका काम देखिए किसा सै। घर की कोई चिंता नहीं। साल में एक बार एनिवर्सरी आवै है, उसमें भी लोगां के काम ए ना पूरे होते तेरे। ठीक सै, मैं बखत तै आ जाऊंगा, तू टेंशन ना ले। बस कह दिया तन्नै तो आ जाऊंगा बखत तै। कदे आया है कहीं पाछे टेम पे? तू पागल हो रही के? सही सै, मैं पागल हो रही हूँ। भाई, मन्नै 1000 एक रुपये चाहिए, जरूरत है। तन्नै के जरूरत पड़गी? कॉलेज में चाहिए हैं। शाम नै ल्या दूंगा, इब तो सैं कोनी मेरे पै। बस, नुए बिराण होंदा हांडी जाइए, हर गल्ला मामना करया जाइए। कदे कमाएड़े टेम पे काम आवे है, गोज में आना नहीं पावे माणस के। तन्नै तो ये फालतू की बात करनी, ठीक है? हाँ, साची कह दी, आंख में आंगली दे दी, बस हांडी जा नुए सरपंच के गेल गेल पुंजड़ पकड़्या। तै फालतू की बात। ले। रुकियो सरपंच साहब। बोल भाई हनुमान, के काम हो गया? सरपंच साहब, हमने थारा के बिगाड़या है? मर्द ने क्यों मारो हो? अरे कहना के चाहो है, मेरे समझ में कुछ ना आ रहा। कौन मार दिया? बात सवा बता। बात तो या है, थामने म्हारा राशन कार्ड क्यों कटवा दिया? दाणे मिल जाया करदे, चीनी मिल जाया करदी, तेल मिल जा था, म्हारा सहारा लाग जा था। कमाल की बात करण लाग रहा हनुमान। अरे मैं क्यां ती कटवाऊं था भाई, यो तो सरकार का काम सै, सब काम ऑनलाइन हो रहा है। तन्नै तो आके घर नै सीधे मेरे ऊपर आंगली टेक दी, अक तन्नै कटवाया है। 10 साल तै इस गाम का सरपंच हूँ, कोई मेरे कहना आंगली करणी है कोन्या। तन्नै तो सीधा मेरे ऊपर आरोप लगा दिया, अक तन्नै राशन कार्ड कटवाया है। अरे गाम की जिम्मेदारी है मेरे ऊपर, जब मैं नू करूंगा लोगां गैल, तो मन्नै कौन सरपंच बणावै था भाई? सरपंच साहब, मन्नै दाऊं बेरा है, मुझसे बिना नाड़ी कोई कोन काटै। अक्षय अर थारा कहे में है, अर यो काम थामने उनका कहणे तै करया है। फेर वाए बेफजूल की बात करण लाग रहा है तू। अरे जिसा अक्षय सै मेरे खातर, उसा ए पवन है, अर वे दोनों के, गाम के सारे बालक बराबर हैं मेरे खातर। काम सै मन्नै, 52 गामां की पंचायत सै, स्पेशल बुला रख्या सूं, सम्मानित करेंगे। वार होण लाग रही भाई, और किमे काम हो तो बता दे। हो धन खोवणिया नींद नशे में, भाई माया मिले जागे तै। अक्षय, तेरे भी मैसेज चाले जा हैं। के करां भाई? न्यू थोड़ी होया करे। हेलो, छोड़े कोनी पहरने? के बात? तू बताऊगा के मन्नै के पहरना अर के नहीं पहरना? तू तो सही कहता भाई, नुक्की नु अकड़ इसमें तो। अक्कल तो थारे भी ना लागी है। अकड़ तो काढ देंगे यार। क्यों? जब मेरा परिवार राजी है, तो थारे बरगे कुत्त्यां के भौंकण तै के मैं ये लत्ते पहरण की टाल कर दूंगी? काजल, कदे कदे ये कुत्ते हैं ना, पाड़ भी लिया करें। अर बेरा है, पागल होए पांडा छुट्या करे। म्हारी नस्ल भी दूसरी है। बेरा कौन सी? German shepherd. नाम बदलण तै के होगा? रहेगा तो कुत्ता ए। एक टांग तुड़वाए बैठा है, दूसरी और तोड़ दूंगी। औकात में रह के बात कर लो मेरे तै। मतलब तू न्यू मानना कोनी है? हिम्मत क्यूकर होगी मेरे हाथ लगाण की? तेरी हिम्मत क्यूकर होगी इसका हाथ लगाण की? ना, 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 या गलती ना कर दिए। लुगाइयां के हाथ रोटी पोण खातर होया करै, मर्द पै हठण खातर नहीं। Our new बता, तेरे भाई ने म्हारा के कर लिया था पहले भी? अरे दोबारा कोशिश ना कर लिए, ना उन्हें खोद देंगे इस धरती पे तै। चल। उस मालिक ने जन्म दिया, तू गंदे कर्म कमावे ना। भाभी। के बात होगी? रोवै क्यों है? आज तो हद ए पार होगी कती। बताओगी? अक्षय ने मेरे ऊपर हाथ ठाया, आज उनने फेर मेरा रास्ता रोक्या। आए, तू दो रोटी ना खाती के? तेरे हाथ में जान कोन्या, उल्टा मारती उसके खींच के। भाभी, मैं एक औरत हूँ। अरे, एक औरत कितना के कर लेवेगी? मन्ने उनके एक थप्पड़ मारा तो बदले में दो थप्पड़ खाए। मन्ने इतनी बेइज्जती फील हुई, मैं चुपचाप घर नै आगी। चुप हो जा। अरे, इसमें बेइज्जती तेरी कोन्या, बेइज्जती तो म्हारी होगी। तेरे भाई ने बेरा पाटेगा, फिर वही जूत बाजेगा। जूत के बाजेगा भाभी, मन्ने तो इसा लागे है, इब तो मेरा घर ते बाहर लिकड़ना ए पाप हो गया। क्यों, फेर बाहर जाऊंगी अर फेर इसा ए कोई काम होवेगा। अर आगे आगे तो गाम की कोई छोरी अपने आंगण में लिकड़ती हाण भी डरेगी। क्यों, उन बरगे दरिंदे जो होंगे बाहर, जो किसे छोरी ने खुल के चालण ना देवे, सड़कां पे लिकड़ण ना देवे। फेर वो जमाना आ जागा के औरत इतना घूंघट काढ़ के चालेगी अपनी मर्जी तै, कुछ ओढ़ पहर भी ना सके, किते बाहर जा भी ना सके। बस कर लाडो, समझूं मैं तेरी बात। और तू गलत ना कहती, और ना पढ़ना लिखना गलत, पर के करे, जिस घर में बेटी होवे ना, वे माणस इज्जत ते भी डरे हैं, और किसी के बस की कोनी होंदी है लड़ाई लड़नी। आजकल पीसे का भी खेल होवे है, ठाडे की बू होया करे। तो भाभी, इसका मतलब तो फिर मैं कैद होकर रह जाऊं इस चार दीवारी में? नुए कहना चाहो ना थम, मैं बाहर ना जाऊं, मैं किसे तै ना बोलूं, किसे गेला रूह ना जोड़ूं। और जे ये बात भाई ने बेरा लाग गई, तो वो तो कुछ गलत कदम ठा देगा। और मैं ना चाहती मेरी वजह तै मेरे भाई का कुछ भी होवे। जब तू या बात सोचती ना, तो शुरू में जिक्र करा तेरा ब्याह का, तो हाँ भर देंदी, टाल करती पढ़ाई करण की। मन्ने पाछे कही थी भाभी कि मैं ना पढ़ती। मेरे भाई ने मेरे सपने दिखे हैं, अक मैं के चाहूँ हूँ। कोई बात ना, मैं बात करूंगी डिम्पल की बहू तै, और जो ये बात हुई है ना, इस पे दो कस्सी मट्टी गेर दे, और घर में जिक्रा ना करे इस बात का कि मैं अनहोनी हो जाओगी। जा। शील सभा की नारी हो, उड़े सूता भाग जाग जा से। जय शील सभा की नारी हो, उड़े सूता भाग जाग जा से। राम राम भाण। राम राम बेबे। ठीक से के? मैं तो ठीक सूं बेबे, तू बता। ना बेबे, हम ठीक के तो कोन्या, अर थम रहण भी ना दो हमने। दिव्या, या जो तेरी टूटेड़ी आवाज है ना, वा बताण लाग रही है कि किमे न किमे तो बात से। नू बता, अपनी बेटी अर गाम की बेटी न्यारी न्यारी होया करे के? ना। फिर म्हारी छोरी का क्यों जीणा दुखी कर रख्या है डिम्पल नै राकसियां नै? मन्नै तो इस बात का कती भी कोनी बेरा। अर जै तू कहवै है तो आण दे तेरे जेठ नै, मैं पूछूं घर आए पाछे। हाथ जोड़ूं बेबे तेरे आगे, जिसी म्हारी इज्जत इसी थारी। वा छोरी रोज रोज म्हारे पर रुवाई ना जावे। अरे सारा गाम ने बेरा है, थारे सर के ऊपर सरपंच का हाथ सै। डर सब ने लागे है। अर जै तेरे देवर ने बेरा पाट गया ना, फिर वो ही कलेश होगा। और हम लड़ाई ना चाहवां बेबे। मानू हूँ, सरपंच का म्हारे घर रोज का आणा जाणा है, पर छोरी तो म्हारे घर में भी है। ना तो इसा सरपंच और ना इसा सरपंच का छोरा। बस जीजी, तेरे तै या ही उम्मीद थी। एक इज्जत का ख्याल करके चालिए बस। ठीक सै, हैं? ठीक सै। नुगरा माणस आंख बदल जा, समझदार की मरे हो सै। चल रोटी खा ले बेटी। ना भाई, मेरा जी कोन्या। मन्ने लगा किमे तली फली चीज खा आई है ना, ज्यातै भूख कोनी। ना, इसी तो कोई बात कोन्या। भाई, इसने सवेरे की रोटी कोनी खाई है, इसने डॉक्टर के दिखा ल्या। बीमार बीमार हुई, बुखार चढ़ रहा के? भाई, मन्ने तेरी चिंता है। काजल, तन्नै इस कलाई पर राखी बांधी थी, मैं तन्नै खूब समझूं। तेरी आवाज में जो दर्द है, मन्नै बात सवा बता। भाई, आपां यो गाम नी छोड़ द्यां, आपां किते बाहर रहण लाग जावां। तू आज किसी बेकी बेकी बात करण लाग रही है। बाबू समझाओ ना, देख किसी पागल बात कर रहा है। क्यों छोड़ द्यां गाम? क्योंकि इस गाम में मैं ना रह सकती, रहण आले काम ए ना हो रहे। या तो तू मरेगा अर ना तो अपणे घर का नाश होगा। एक काम तो बाबू होणा है। क्यों नाश होगा बेटी? इब किसने के कह दिया? कौन के कह सके है भाई, अंदाजा ला ले तू। बाबू, तन्नै उस दिन मेरे ते रोक दिया, वो घणा गलत करया। बेटा, इब भी तन्नै समझाऊं हूँ, जो जिसा कर्म करेगा ना, आड़े भुगतेगा। उस भगवान पर छोड़ दे। ना। के बात बाबू, भगवान आके उन्नै न्यू सिखा के जावैगा अक तू राह चालती छोरी का हाथ ना पकड़े, अक तू उस पर हाथ ना ठावे? तमनै बेरा है, उसने मेरे थप्पड़ मारा। मैं कुछ भी ना कर पाई भाई, मैं कुछ भी ना कर पाई। बस बेबे, रो ना तू। मैं कुछ भी ना कर पाई। बस, ये तेरे आंसू सूखण ते पहली है ना, तू चिंता ना कर, देख के होगा। भाई, भाई, भाई। बस मन्नै ना। भाई, ना जा रे। छोड़ दे। भाई, मेरी बात मान ले। भाई, तेरे सिवा म्हारा कोई भी कोनी। जे तू चला गया ना, हम अनाथ हो जांगे। तू न्यू बता, मैं तन्नै रोंदी कुकर देख ल्यूं? इस तै अच्छा तो मर जा तो ठीक सै माणस। तो ये सारी कमी तो मेरी है बाबू, मैं मर जाऊंगी। ठीक है बाबू। बेबे, तू मेरे कान देख, तू के सोचे मैं जिंदा हूँ? मैं मर रहा हूँ। अरे जो भाई अपनी भाण की इज्जत की रक्षा नहीं कर सकता, वो के भाई है? तू किम्मे नहीं बोलेगी, तन्नै मेरी कसम लाग गई। और बाबू, तै भी नहीं, ये कति अंत हो लिया है। भाई। ओ ना, चाला हो गया भाई। के बात होगी? बात के, जिसा वा करें थे ना, उसा भगवान उनने का गेली कर दिया। के कर दिया? अक्षय का एक्सीडेंट हो गया। देख्या बेटा, भगवान ने न्याय कर दिया ने, उसका घर ने देर सै अंधेर कोनी। ताऊ, न्यू सुणन में आई है, बचा ए कोनी, घणा सीरियस हो रहा है। अरे बेबे, रोवे ना, चुप हो जा। भाई, देख, मैं कह्या करती ना, अक भुंडा गेला भुंडा ना होया करे, भगवान ने आप पे न्याय कर दिया। बाबू, ले चल भाई ने भीतर। चलो ना। इसका हाथ किमें हो जांदा। चल। सुना है? हाँ। वो बनियान कोनी पाई, नहाऊं था मैं, कड़ै धर राखी है? बनियान तो मैं दे दूंगी, पर एक बात बता, मैं तेरा हर एक काम में साथ देऊं हूँ, पर इसका यो मतलब कोनी कि मैं गलत में भी आपका साथ देऊंगी। आप क्यों लोगां की बद्दुआ लेण लाग रहे हो? बीरड़ बरगी ना साली, मन्नै किसकी बद्दुआ ले ली? मैं तेरी अपणी हूँ, चाहे तू मन्नै किम्मे भी कह ले, मैं सुणूंगी तेरी सारी। वा दिव्या आई थी, थमने के कह दिया उस काजल तई? मन्नै के कह दिया? वो कपड़े इसे पहर के हांडै है, उस ती वो ही समझाऊं था, ये कपड़े ना पहरया कर। मन्नै कोनी बेरा, आप ठीक सो अक गलत सो, पर बाण बेटी सबकी एक सी होवे है। मेरे ती घणा ज्ञान देण की जरूरत कोनी, चाल के वो बनियान टोह दे। स्याणा, कहूँ तो आच्छी ए हूँ, इतना ना समझ में आवे तो मेरा के कसूर है? तेरी शिक्षा की और भिक्षा की मन्नै कोई जरूरत कोनी। तेरा काम के है चूल्हा चौकी का, वो कर ले बस। अपणी छाती पै हाथ धर के देखो, काल नै जै कोई थारी भाण बेटी नै कहवै, थारै किसा दुख उठै? तेरे कान पै मारूंगा, आगे नै मर लेना, बना दूंगा तन्नै मास्टरनी। सरपंच साहब, अक्षय का एक्सीडेंट हो रहा है, आपनै भी बेरा है, खर्चा लागेगा। तो फिर क्या हो गया, करवा दे एडमिट उसनै। तो एडमिट कड़ै करवा दूं? प्राइवेट अस्पताल वाले पीसे मांगैं हैं। सरकारी अस्पताल की बात कर रहा हूँ मूर्ख मैं। उड़ै के डॉक्टर ना रहते, एक तै एक बढ़ के डॉक्टर सैं। हाँ, तो तन्नै आच्छी ढाळ बेरा है, उसके किसे हालात सैं, ठीक ना होणा वो, क्यों खामखा रपिये लगाए? बात ठीक होण की, ना ठीक होण की कोनी जी, अपणा ए आदमी है, देखभाल तो करणी पड़ेगी। लंगड़ा घोड़ा कदे बचाया ना जाया करे, उसके गोली मार दिया करे। कम तै कम नू तो सोच ले, अक अक्षय गैल हम यो काम तो ना कर रहे, दिखाण तो लाग रहे हैं उन डॉक्टर के। उसके कर्मा में होगी ना, तो हो जाएगा ठीक है। तू खामखा क्यों टेंशन लेने लग रहा है? चलो इन बातां ने छोड़ो, लेकिन जो मेरे ला माल था ना, वो पकड़या गया और पुलिस घर के चक्कर काटण आ रही बार बार। या हुई ना बात, इस चीज का तो इलाज मैं 2 मिनट में कर दूंगा। हेलो, सरपंच बोलूं जी। अपना ही बालक सै यो, छोड़ दियो इसका माल। छोटी बात क्या दिख रहा है करो, पहुंच जाएंगे, पहुंचा दूंगा। ठीक सै। इब तो नहीं आवैंगी। कोन्या आवैं, अर सांझ ने मिल लिए। बाबू, इब का रिजर्व है, अर जै थाम कहो तो मैं फार्म भर दूं सरपंची के। क्यों पचड़िया में पड़े है? कोई वोट ना दे आपां ने। ताम किसी बावली बात करो हो, सारे गली आले कहण लाग रे, रे भाई तू उठ जा, रे तू उठ जा। बाबू, वोट की तो इसी ए बात सै, जै ईमानदारी तै खेलेंगे तो वोट भी मिल जाएगी। देख्या, मेरी भाण ने फट दे मेरा हौसला बढ़ाया है, थाम हौसला तोड़ो हो। भाई पवन, मैं तेरी गेला हूँ। अर बाबू, वो 10 साल तै सरपंच बनन लाग रहा है, इतनी बेईमानी के बाद भी, तो भाई ने भी तो अपनी किस्मत आजमानी चाहिए। ठीक है, और श्याणा 10 वोट तो मेरी तरफ तै आ जावेगी, क्योंकि 10 भायली मेरी पक्की बन रही है। आ जावेगी? और? अच्छा। अरे पवन, तू घर ना बैठा, गाम ओड़ा कट्ठा हो रहा मेरे, क्यों मुताया मारन लाग रहा? तेरी बाट देखण लाग रहे हैं। बाबू, जा आऊं। ताऊ रामफल नू ले जा, बुला के ल्या भाई। जा आ भाई। तम भी चलो ना। चल। आजा। आजा ताऊ। ठीक सै। भाई। ठीक सै। देख ले। अरे ओ, सुत्ता रहेगा? छोड़ दे रे बाबू। को डाणा हो रहा सै? खड़े हो। 12 बजे सै। फिर रात तू आना जरूरी सै इतने? पार्टी में था रात ने। के हो गया? अरे रिजर्व सीट आ गई गाम में। कोई तेरा यार दोस्त है के, जिसने हम इलेक्शन में ठा द्यां? अगले का नाम नाम चाले जा अर काम अपना हो। अरे तो बाबू घणा ए माल इकट्ठा हो लिया, क्यों और गाम ने लूटण लाग रहा सै? बन जाएगा कोई। मेरी भूख इब मिटी ना सै। इब जितना भी जोड़ा सै ना, वो सिर्फ मेरे खातर सै। तेरे खातर भी जोड़ना सै इब। अरे बेटा, जो ये सूखे नशे करे सै ना, इन्हें छोड़ दे। आगे आने वाला टाइम तेरा ही सै, तन्ने संभालना सबके में। ठीक सै बाबू, कदे कदे जी कर जा है, खाई पी हो जा है, क्यों ताने मारया करे? अच्छी चीज खाने का जी ना करता तेरा? तो कोनी करूंगा, और कोई होगा ना तो मैं पूछ लूंगा। इब तो इसा कोई यार दोस्त कोनी जिसने हम सरपंची दे सकां आप ही। फिर ना सै तो किसे ने ढूंढ ले, कोई भी काम बता दे इसने, नाकण मोरे मारे जागा। देही ने ठीक कर ले, झोला बना रख्या सै, कौन कह दे तू मेरा छोरा सै। सर दुखै है। सर दुखै सै। माँ ने कहिए कॉफी बनावेगी। सुधर जा। ओने गाम सरपंच बनावे चाहे ना बनावे तने, पर बॉडीगार्ड तगड़ा राख लिया। चाचा, या बोली ना मारे, तने 10 साल राज कर लिया, तेरे तो फालतू ज्ञान मन्ने सै, ठीक है? इतना बोलता अच्छा ना लगता बेटा, तेरे तो बड्डा मेरा शेलवा सै जूते का। अरे देखिए, इसकी जगह कड़े सै। अर पवना, चिंता मत करिए तू, क्याएं चीज की भी जरूरत हो ना, अपने चाचा ने याद करिए, आधी रात ने खड़्या पावैगा तेरे गैल। गाम ने रल मिल के संभालांगे। तेरी छतरी ना हटा ले चाचा, जै यो गाम चाहवैगा तो मैं बन जाऊंगा, बाकी मन्ने तेरी जरूरत कोनी। अर बात सुन ले चाचा, को दिन मन्ने या मोहरे तेरे पर खोस लेंगे हम। तेरा के लिसा काम होगा, कोल्हू पाटे पाछे कुत्ते रोया करें। नए नए कान पड़ाए हैं बेटा, आगे बहुत लंबी जिंदगी पड़ी है अर बहुत लंबी सरपंची। दर्द सहन कर लेंगे। कोई बात नहीं। कोनी, ठीक सै। आ जा ना संदीप, क्यां का मुंह लाग गया? कती चिंता करने की जरूरत नहीं है बेटा, छुट्टी मिलेगी ना तने, चाहे कितने पैसे लाग जियो, तने ठीक करा के छोड़ूंगा मैं। ईब तो कड़े ठीक होण था। बतावै थे अक भाई, जब पहले प्राइवेट में एडमिट करवावां ना, तो ठीक हो जांदा। यो तो खामखा का बहम हो रहा है तेरे। पां की हड्डी टूटी कोन्या, कती चकनाचूर हो रही थी। रोड घले तै भी काम ना चाले। रामफल कहवै था, जब प्राइवेट में एडमिट होंदा ना, इब ती तो चाल लेंदा पायां तै। डिम्पल आगे मन्नै जिक्रा भी करया था, वो न्यू बोल्या सरपंच साहब बतावेंगे। किसी बात करण लाग रहा है तू? जब उसने मेरे आगे जिक्रा करया होंदा, तो मैंने तन्नै दिखा नहीं ल्यांता पहले ही? कोन्या बताई आप तै? ना। कि मैं ठीक होऊंगा कि नहीं? कालू तै बढ़ के मान रख्या मन्नै तू, अर इस बात का तन्नै आच्छी ढाला बेरा सै। उम्मीद ना थी बेटा। तेरी माँ कित सै? जा रही है दवाई पाणी लेण खातर। माँ की भी तबीयत खराब रहे है, किमे रपिया धेली आली सा दियो। ठीक सै, मैं कालू नै भेज दूंगा। कै क रुपये चाहिएंगे? देख लो आप, लाख एक रुपया दे दो अगर। ठीक सै, तू अपना ख्याल रख्या कर, और किसे चीज की जरूरत हो ना, फोन कर दिए मेरे धोरै। ठीक है जी। बोलो सरपंच साहब, क्यां तै बुलाया? अरे सरपंच सूं कोन्या मैं, था। अरे यो गाम में के चाल रहा है? जित भी जाके बैठूं सूं, पवने का नाम सुणन लग रहा है, उससे की हवा हो रही है? मन्नै तो नू लागै है, पवन एक तरफा जीतैगा, सारा गाम उस कानी बोलै है। अरे फिर ये रपिये कद काम आवैंगे? बांट दे ना गाम में। डिम्पल, बेदू जीतणा चाहिए, अपना आदमी सै वो। वो तो सिर्फ नाम नाम का सरपंच बणैगा, काम तो अपना चालैगा ना। जिन आदमियां तै ये रपिये दिया करदे ना, वे उस्से के सपोर्ट में खड़े हैं, वो ही बणैगा। चाला पाट गया रे यो तो, या तो कुर्सी खुसगी। आप एक काम कर लो ना, पवन तै साठगांठ कर लो, जब बण जा तो। उल्टा भूंड सै वो, बात मेरी मान लेगा? लगा लिया तन्नै वो इसा। आप उसनै ठंडा दिमाग तै समझाओगे ना, तो वो मान जाएगा। ईमानदारी का पाठ पढ़ाओ। बस तू रहण दे शिक्षा नै, कच्ची गोली मन्नै भी ना खेल रखी। इब्बे हुकम का इक्का मेरे हाथ में है, वो ही फेंकणा पड़ेगा। चूड़ी पहर ले जाके। चूड़ी तो आपनै पहरा देगा, जब वो बण गया तो। ओए पवना, पवना रे। हाँ भाई संदीप। तू घर नै के करै है? स्कूल में गिणती होण लाग रही है अर तू घर नै बैठा, सारे उम्मीदवार नै ओड़ै बैठे हैं बाहर। भाई संदीप, उन आपके चेले चट्टे छोड़ राखे हैं उड़ै, रोला होण का भय सै। मैं तो ज्यां तै कोन्या जांदा, जो होगा ना, वा देखी जागी। अरे तू जीत जागा, अरे उन तै डरण लाग रहा, फिर किसा राज करेगा भाई? अरे पवना, सरपंची तेरे भाग में होगी तो जरूर मिलेगी तन्नै। गिणती करण आळा पै अर उस ऊपर आळा पै मन्नै पूरा भरोसा है। फोन आ गया। ये तो एजेंट का फोन है। हेलो, हाँ भाई कलिया। बाबू, थारी कही बात साची होगी, बण गया मैं सरपंच। जीत गया। न्यू कर तो भाई पवन, डीजे मंगवा ले भिवानी तै, अर स्कूल में चाल, अर मैं ल्याऊं घोड़ी छज्जू की। मेरी बात सुन। घर नै तू। यो इतना खर्चा करांगे, जै यो खर्चा किते काम सर लावां तो ठीक कोनी। अरे किम्मे बात कोनी, 10-15 हजार रुपया में कित्ते बिजली कोनी पड़ती। ओ गंठा से, डट जा तू, हम अपने आप देख लेंगे। बाबू तै सलाह मशवरा कर लिए भाई। किसे घर ना उड़ै के बेइज्जती नहीं करया करै। अरे कोई बात कोनी, बाण सै यार। हाँ ठीक सै ना, अपन दिखावा कोनी करणा। अर बाबू, मन्नै सारां तै पहले एक काम करणा है। बोल भाई। वो ताई बाला कोनी, वो बेचारी खाट में सड़न लाग रही है, उसका इलाज करवाणा है और उसकी पिलसन बंधवाणी है। बेचारी की पिलसन भी बंधवाऊंगा। शाबाश बेटा, मान गए तेरी सोच नै। सरपंच बण दिए, तन्नै तो अपनी जिम्मेदारी संभाल ली। इसे ही सरपंच होणे चाहिए। एक काम और करणा बाबू मन्नै, जो अक्षय खाट में सड़न लाग रहा है ना, मैं उसका भी इलाज कराऊंगा। भाई, किसी बात करण लाग रहा है? उसनै उसके कर्मां की सजा मिल रही है अर भगवान नै दी है उसतै या सजा, तो थम कुछ मत करो। बेबे, जो उनकी सोच थी, उसी सोच अपनी हो जाएगी, तो फिर अपणा फर्क के रहेगा? हाँ, मैं मानू हूँ क्यों ना तेरे गेले गलत करया, तेरे ऊपर हाथ ठाया था, लेकिन ना, श्री लक्ष्मी चंद कर भलाई जग में, भलाई के काम करने अपन। Our new भी बेटी, सरपंच गाम का राजा हो है, अर प्रजा के बारे में सोचना उसका फर्ज हो है। चाल इब, क्यों वार करण लाग रहा है भाई? चाल तो ठीक सै, तो मैं जा आऊँ बाबू। जा आ भाई। बेटी, तू हलवा बना ले। ठीक सै बाबू, हम दोनों ही मिलकर बना लेवें। और आज तो खीर भी बनावांगे, खुशी का दिन है। ठीक सै बेटी। चल भाभी। लिकड़ आओ इब, बस लिकड़ जाएगी फिर। चल। मैं भी चलूंगी भाई। क्यां तै? मैं मेरे पसंद के कपड़े लाऊंगी। कांगणा बंधे पाछे बाहर कोनी जाया करै, अर ऊं भी सिखर दोफारा हो रहा है, 70 चुराया में को आणा जाणा होगा, कोई दिक्कत होगी तो? के थाम भी अंधविश्वास करण लाग रही हो? किमे कोनी होगा, मैं भी चलूंगी। तू बावली हो रही के? हैं? हम भुंडे ल्यावां तेरे कपड़े? कपड़े तो थाणा में धुआऊंगा ही मैं। तू न्यू ही मुंह ठा के आ गया, के बात? तेरा हफ्ता कोनी पहुंचा है? सारे आप बरगे ला लिए के? राजवीर का रिकॉर्ड है, आज ती रिश्वत नहीं ली है। तो मारो क्यां तै हो जी, बात के है? बात भी मेरे तै पूछे है, दो नंबर का काम करे यो, सुल्फा गांजा बेचे है, समाज खराब कर दिया इसने जम्मा। साहब, यो कोनी बेचता, इस पे तो बिकवाया जा है। ये सारी बात तो हम थाने में जाए पाछा अपना आप पूछ लेंगे। और आगे हो ले। थाना साहब, हाथ जोड़ूं थारा आगे, हमने बस 2 दिन का टेम दे द्यो। छोरी का ब्याह है, इसने सुख शांति बाहर आगे तो विदा कर द्यां। या बात तो इसने पहले सोचनी थी कि इस पर मुसीबत कद्दे भी आ सके है। और अपराधी तो 1 सेकंड भी बाहर कोन छोड़ा जाया करे। आप तो 2 दिन की बात करो, आगे हो ले। उस मालिक ने जन्म दिया, तू गंदे कर्म कमावे ना। सरपंच साहब, वो इसके भाई ने पुलिस ठा लेगी। तो मैं क्या करूं? मेरे ते क्यों बताण लाग रही सै? ताऊ, काम तो थारे खातर ही करया करदा। थामने ना कहवांगे तो किसने कहवांगे? ए बेटा, मैं पहले परेशान हो रहा हूँ, मेरा छोरा बीमार चल रहा, मरण नै हो रहा सै। थमने तो या बात कह के थारा पल्ला झाड़ दिया। 2 दिन पाछे छोरी का ब्याह है, क्यूकर बारणे आगे तै ठाऊंगी मैं इसने इकल्ली? और कुछ नहीं कर सकते तो कम तै कम बाप बन के इसका कन्यादान ही कर द्यो। अरे भाड़ में जाओ इसका ब्याह, अरे भाड़ में जाओ तू, भाड़ में जाओ डिम्पल, मन्ने किसी का ठेका नहीं ले रखा। अरे मेरी ना समाई होती, थारी और देखूंगा। कह्या करदी, स्याणा ना करा उल्टे काम, नतीजा बुरा ही होवेगा। पर माणस ने कदे नहीं मानी मेरी। देख भाभी, जिस दिन म्हारे ते शपथ दुआई गई थी ना, तो न्यूए कही गई थी अक तू गलत काम का साथ ना दिए। इब वो जेल में चला गया, उसने अपराध करया है, इस मामले में थारी कोई मदद कोन कर सकता। तो फिर क्या खातर सरपंच बने थे, जे थम न्याय नहीं कर सकते तो? तो भाभी, न्याय उसने मिल्या करे जो सही हो, गलत ने न्याय क्यूकर मिल जागा? यो तो मेरा भाई है, चाहे इसकी जगह पे कोई एमएलए खड़ा हो, जब भी उसने बाहर ना काढ सकता। मन्ने ही बेरा है काजल, थारा भाई गलत था, पर और नहीं, चाहे थम उसने 2 दिन खातर भी बाहर कढवा दोगे ना, तो कम तै कम इस छोरी ने बाहर आगे तो ठा देगा। नी म्हारा कौन है, कोई भी कोनी म्हारे गैल खड़ा होणिया। तो भाभी, तू उरे के करण आई है? उस सरपंच कै जा, जिसकी गेला वो गलत काम करया करता, जो उसने बढ़ावा दिया करता। बेबे, घर नाड़ आदमी के ताने ना मारे। अरे बेटी, चिंता ना करे, हम तेरे गेली हाँ। छोरी का ब्याह सुथरा निपटावांगे। बस, हाथ जोड़ने की जरूरत कोनी, इतने बड़े कोनी होए हम ही। हम वो है सां जो देसी माणस काम करणिए थे। या सरपंच वाली मोहर लाग्या पाछे के उसका माणस का सींग जाम्या हो है? सींग तो ना जामते देवर, पर जो थारे भाई ने करया, वो भी बहुत गलत करया। उसने गाम की बाहण बेटी अपनी ना समझी, पर थमने फिर भी उसकी बाहण अपनी बाहण समझ ली। कोई बात कोनी, वाए बात सै, कर्म करणा आजादी रै भोगण धिंगताणा। ये गलत काम हो गया तो ये भगवान के करा, जिब गलत करया करदे, जिद ऊपर नै सर ठा ठा के चल्या करदे। मन्ने कहनी तो नहीं चाहिए, घमंड की बात सै। अरे एक काम करो, चाय पानी प्या दे भाभी ने। हाँ, ले जाओ बेबे ने भी, ले जाओ, कोई बात कोनी। आजा भाभी। बोल भाई, के करा, बड़ा बुरा टेम आया। मन्ने तू आड़े क्यों लेके आया है? अक्षय, ठीक सै के? हाँ, ठीक हूँ। तन्ने आड़े मैं न्यू लेके आया हूँ, जो भी तू आज खड़्या है इन पायां तै, इनकी बदौलत तै खड़्या है। मतलब? इननै लाया सारा खर्चा। अरे के बात है नीटू, म्हारा भाई कोनी यो, जै इसका इलाज करा दिया तो? अपनी जुबान तै मन्नै भाई ना कहे, मैं इस लायक कोनी। भाई, ये छोटे मोटे गिले शिकवे होंदे रहा करें, मन में मैल ना पाले। भाई, वो तो तेरा बड़कपन है ना, कोई छोटी मोटी बात थोड़ी थी। किसे की भाण नै कोई छेड़े अर वो ए आदमी उसका इलाज करा दे, आज तक ना होंदा देख्या मैंने इसा। अर बेबे, पैर पकड़ के कहूँ, मन्नै माफ कर दे। अरे भाई, पाँ पकड़ने हैं ना, तो मंदिर में जाके भगवान की कर सेवा, भाई, उसके पकड़। मंदिर में तो ये मूर्ति है, भगवान का रूप तो तू है। ना, ये जो भोले माणस सै ना, वो न्यू सोचै हैं कि मंदिर के मां भगवान बैठ्या है, लेकिन शुरुआत मेरे कड़ तै हुई थी। जो ऋषि मुनि थे, उन्होंने कही थी, मन के अंदर तेरे में भगवान है, मेरे में भगवान है। फर्क सै भाई, एक वो देख इंसान जिसके खातर सब किमे करया, गोली पे गोली देंदा रहा, तेरा इलाज करवाऊंगा। अरे वो मेरी माँ का इलाज ना करवा पाया, मेरा तो कितना करवावै था। देख, इस दुनिया में तेरे बरगे घणे सैं जो गलत लाइन पर चाले हैं, उनके ऊपर सिर का हाथ बेरा किसका हो है? जो राजनीति पॉलिटिक्स चाले है उनका। अरे सरकार तो बदलदी रहे है, लेकिन नीचले जो माणस है उननै तो उस तरह जीणा पड़ेगा, वो तो वही रहेंगे। अपणा मतलब यो मेल जोल रखांगे तो बढ़िया रहांगे। आगे ध्यान करिए, मैं तो यह कहूँगा। देख, तू इसे गलत करा था, लेकिन मन्नै हिम्मत बांधी ना, इसकी पढ़ाई पूरी होगी अर इब सरकारी नौकरी लागेगी। मैं तन्नै कह्या करता अक ये नशे मन्ना करे, पर ना, बापू की बात तो जिंदगी में कदे माननी ना थी तन्नै। ए पी। ओ कालू, कालू रे, ओ बेटा, बेटा रे। खड़्या हो, डिम्पल नै जेल में सारी सच्चाई उगल दी। उसनै खुद हाँ भरी है। इस गाम में जितने भी गैर कानूनी काम होया करदे ना, उन सब का मास्टरमाइंड तू था। जनाब, मेरे कर्मां की सजा नै भगवान नै मेरे तै दे दी। बेशक ले चालो मन्नै, पर एक बात जोड़ कर कहूँ, छोरे का दाह संस्कार कर लेण दो एक बार। चिंता ना करो, हम भी इंसान हाँ। अपणे छोरे का अंतिम संस्कार कर दे। क्यों, उसके बाद तो सारी जिंदगी तेरी जेल में ही कटेगी। अरे भगवान नै तेरे ती मौका दिया था, सरपंच बणाया था। सरपंच गाम का भगवान होया करे। वो गाम की भलाई के बारे में नहीं सोचेगा तो कौन सोचेगा? पर ना, तन्नै तो ये उल्टा धंधा चुन लिया, गया ना मोरी में धंतरा। झूठ साच की जाणन आळा त्रिलोकी भगवान। राम राम जी। देखो भाई, इसमें हमने जो वीडियो दिखाया है ना, सरपंच, उसकी बहुत बड़ी जिम्मेदारी हो है। अपना जो गांव हो है ना, उसका वो मुखिया भी हो है, our new ला ले सब किमे उसके कंधा पर धरया हो है। लेकिन भाई, हमने कहनी नहीं चाहिए, कुछ गलत फायदा ठावैं उसका। और जिस तरह डिम्पल था, अक्षय था, ये न्यू सोचैं थे अक इसका हाथ में सब किमे आ गया, हम किमे करी जावां। 5 साल इलेक्शन फेर होगा, 10 साल तो यो बणदा तो जरूर रहा था, मतलब 10 योजना तै, लेकिन फेर न्यू कहा करै घड़ा पाप का भर रह्या सै, हो रह्या सै फूटण नै, हार गया। देखो, गलत करया तो इसके गोड्यां का मैं इसका बेटा नै दम तोड़ दिया, कितना भयंकर सीन था। और जब इसके लिए गलत बीती तो इसने इसका साथ कोनी दिया। तो भाई, आम समाज में मिलजुल के रहो, प्रेम भाव रखो, ताकि कोई भी किसी के काम आ जा। और जब मैं सरपंच बण्या तो मन्नै सबका भला करया, सिर्फ यो नाटक में दिखाया था किस तरह भला करो। बाकी थमनै किसी स्टोरी लगी, थम कमेंट करके बताइयो। जय हरियाणा, जय भारत।